मौलाना मुजीबुर रहमान जा बयान ॿुधण जे लाइ मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। त फ़ैसिला हमेशह माण्हू कराए अहले इल्म खां कराए। आलिम हुजे उन ॾे फ़ैसिला खणी वञो, उन ॾे मसइला खणी वञो त आलिम जेको सही तव्हांजी तरबियत कंदो। ऐं हर ज़माने में आलिम खे वैल्यू ॾींदा कयो, उलमा खे वैल्यू ॾींदा कयो। अल उलमा वरसतुल अंबिया। आलिम केतिरो बि कमज़ोर आहे, केतिरो बि कमज़ोर आहे, हा बोतारनि खां मीरनि खां 100% भलो आहे। ॻाल्हि सम्झ में आई न साईं? न आहे साईं, नथी अचे सम्झ में तव्हांखे? ॻाल्हायो त सही हिते ॻाल्हायो, भले मीरनि वटि न ॻाल्हाइजो। हा हिते मासां आ कयो त पर रिकॉर्डिंग थिए थी, मां उहो मीरनि खे पहुचाईंदोमांव। हा मतिलबु ख़ौफ़ तव्हांखे थिए न पेशी साईं। आलिम जेको आहे कमज़ोर आहिनि, कमी कोताही आहे साईं, कमी कोताही सभिनी खां थींदी आहे। हा कोई चए साईं फिलाणे आलिम सां त माण्हू मुतफ़िक़ न आहिनि, न साईं न हूंदा। हालांकि मौलाना तारिक जमील इहो को हल्को स्कॉलर आहे। केरु आहे जेको मौलाना तारिक जमील खे न सुञाणे? हा साईं केरु आहे जेको मौलाना तारिक जमील खे न सुञाणे? एतिराज़ आहिनि, अलाए केतिरा माण्हू जा उनजे मथां एतिराज़ आहिनि। बहरहाल कंहिं मौलवी जे मथां कंहिं माण्हू जा एतिराज़ हुजनि न, इहा नई ॻाल्हि न आहे, इहा ॻाल्हि घणी पुराणी आहे। हलंदा साईं एतिराज़। हा मौलाना तारिक जमील ते बि वॾा एतिराज़ आहिनि, मौलाना फज़लुर रहमान ते बि वॾा एतिराज़ आहिनि। एतिराज़ हलंदा रहंदा। छाजे खां साईं? भला एतिराज़ छाजे खां आहिनि? ॻाल्हि जेको सम्झ में नथी अचे असांखे। आलिमनि ते एतिराज़ साईं, आलिम जेके न नबियुनि जे पेर बराबरि बि न आहिनि। ॻाल्हि सम्झ में आई न आई? नबियुनि जी ज़ात वॾी मुक़दस आहे। अच्छा नबियुनि खां हेठि नबियुनि जा जेके शागिर्द आहिनि साहबा, हिन ज़माने जा आलिम नबियुनि जा जेके साहबा आहिनि न, साहबा उन्हनि जे मथां जेकी उन्हनि जे पेरनि जे हेठां जेकी मिटी दज़ लॻल आहे न, उनजे बराबरि बि न आहिनि। ॻाल्हि सम्झ में आई न साईं? हा नबियुनि जे ज़माने में असां जेकॾहिं घिरूं था ऐं उनजी जेकॾहिं असां हिस्ट्री पढ़ूं था, असांखे मालूम थिए थो त तमामु नबियुनि जे मथां थोरनि माण्हुनि जेको आहे ईमान आंदो, तमामु माण्हुनि एतिराज़ कयो, तमामु माण्हुनि। हालांकि नबी खां वधीक केरु आदिल हूंदो? नबी खां वधीक कोई इंसाफ़ हिन दुनिया में कंदो भला कोई? नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मथां ॾिसो, अलाह जे नबी त सभिनि नबियुनि जा बि सरदार आहिनि न। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मथां केतिरा जेको आहे काफ़रनि एतिराज़ कया। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां हेठि अचो, हा साहबा आहिनि, साहबा जे मथां एतिराज़ थिया। हलो साईं, साहबा खां अञा हेठि अचो, ताबईन, उन्हनि ते माण्हुनि एतिराज़ कया। ताबईन खां हेठि अचो, ताबईन, उन्हनि ते माण्हुनि एतिराज़ कया। हा हिन ज़माने में जेकॾहिं अगरि कंहिं बि मौलवी ते एतिराज़ थियनि था न, छॾे ॾियो ॻाल्हि खे, बेस ई उन्हनि सां न कयो। हे जेकी आहे नई ॻाल्हि न आहे, हे पुराणी ॻाल्हि आहे त इहो हमेशह हक़ जे आलमनि ते एतिराज़ थींदा रहंदा आहिनि। हा बाक़ी आलम जे मुक़ाबले में कंहिं आम माण्हू खे जेको आहे मुक़दम करणु, हे जेको आहे नाइंसाफ़ी आहे, हे जेको आहे ग़लति अमल आहे। आलिम खे फ़ोक़ियत ॾियो, छाजे करे यार उनखे जेको इल्मु आहे न, आम बंदनि खां 100 गुना उनखे ज़्यादा इल्मु आहे। आम बंदनि खां 100 हिसा जेको आहे उनखे इल्मु मथे आहे। उहो शरीयत खे ॼाणनि था, क़ुर खे जेको आहे ॼाणनि था, हदीसुनि खे ॼाणनि था। ऐं असांजा जेके बोतार आहिनि, उहो हदीसुनि खे ऐं क़ुर खे नथा ॼाणनि। त छा कंहिंखे सपोर्ट कबी? उलमा खे जेको आहे सपोर्ट कयो, आलमनि खे सपोर्ट कयो। अल्लाह ताला अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।